दी एजुकेशनल पब्लिक स्कूल कंबर में BTV न्यूज़ तरफां ॾिनल स्लोगन औरत जी आज़ादी सिंध जी ख़ुशहाली सिरी हेठि शानदार सकाफ़ती तकरीब कोठाई वई। तकरीब में स्कूल शागिर्दनि शागिर्दियाणियुनि सदन वालदेन ऐं टीचर्स क़ौमी सकाफ़ती वेस वॻा पाए शिरकत कई। तकरीब जे मेज़बान उस्ताद अब्दुल जब्बार चांडियो तकरीब में आयल महिमाननि खे सिंध जी सकाफ़त टोपीअ जिरक पाराया। शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि क़ौमी गीतनि ते टेबलोज़ रक़्स करे ख़ूब दाद हासिल कयो। तकरीब जे मेज़बान अब्दुल जब्बार चांडियो ऐं आयल महिमान ऐं ॿियनि चयो त सकाफ़ती ॾींहुं असां सिंधियुनि लाइ ईद आहे। हिन ॾींहुं ते हर नंढो तोड़े वॾो पंहिंजी धरतीअ सां मोहबत जो इज़हार करण लाइ सिंधी लिबास पहिरे थो।